ये और बोने पड़ेंगे, खोदी काढनी पड़ेगी अड़े थोड़ी सी। सावित्री है, ए सावित्री। ए प्रमिला, आ जा बाहण। के करण लाग रही सै तू? के, आलू धर रख्या था, ये जाम्या है बाहण। ए, ये इसने खोद के ने बो दिए। हाँ। हाँ। थारा वो टिंगरो कड़े सै? कौन सा? तेरलो छोरो। बावली, मेरे तो छोरे की बहू की गुळाई कर आया है तड़के ही पहले। छोरा के एक सै, मेरे दो सै, आगे बाबू छोरा बोल अमीन को। अमीन, हाँ, तो कैसा तेरो छोरो। और अच्छी सै। मन्ने झुंझल आ रही सै। हाँ, किमे कह दियो न्यू के झुंझल है। और? अमीन तो के बेरा बाहण जा रहा, के बात, काम था? हे बावली, तड़के ही पहली जा बैठे सै म्हारे तो घरां। हाँ। हैं, और कोई तो मौको लागे नहीं, जद तो वो बहू एकली दिखे तो उसका कान भर दे। हाँ। और छोरो एकलो दिखे तो उसका भर दे। तड़के ही पहली जूत बजा दियो मेरे तो घर में। तू किसी बात करे है प्रमिला? वा के लुगाई थोड़ी, लुगाई करे, अरे आड़े टेढ़े छोरा सै वो। ए, वो तो लुगाई ते भी भुंडो, रांडियो। ना, न्यू तो ना कहवां इसका। ना क्यों कर कहवे? म्हारे तो तड़के ही पहली जूत बजवा दियो। वो क्यांतर बजावै था, काम करदी। आजकल न्यू कहा करे, काम करदी है ना, वो ना घणी करता हूँ। ए, उसने मैं गाल में पकड़ूंगी, इब आण दे उसने, मैं बताऊंगी। और मेरे तो बहू अर छोरा का मन पड़वा के बैठ जाएगो, इसको के बिगड़ेगो? ए प्रमिला, न्यू छो में आगे ना बाजे, मैं कह दूंगी, वो आओगा जी। तड़के ही पहली जा बैठ तो चूल्हा आगे, मैं जाण दी, ले चा पाणी पीण आण दो, बाळक सै, कोई बात नहीं। हैं? और ई पाछे घरां कोनी बड़न दी, उसका कान खींच दी, कदे आस्ते आस्ते समझावे। मैं बूझूंगी पहले तो, देख सीधी तो कहूंगी, तो वो भी छो मानेगा। मैं बूझूंगी, भाई तेरी चाची आई थी, या बात कह दी बेटा, झूठी सै साची। जो नाट गया ना प्रमिला, तो मैं तन्ने बता आऊंगी बेबे। न्यू तो देख धमकाया भी कोन्या जा के, छोटा थोड़ा है, स्याणा छोरा हो रहा है। हाय, बरण मैं के झूठ बोलूं सूं, समझाया क्यों जा ना, खूब समझाया जागो। के बताऊं के? कानां सुणी भी झूठी हो जाया करे, आंख्यां देखी भी झूठी हो जाया। इतने बहू तो उन छोरा का ना ले दिया होगा। और उसका जी मारी हो के गुड़न की। तू भी सोच। मैं बताऊं के, मैं रोज देख्या करदी इसने थोड़ा थोड़ा तो काना फूसी कर दो। पण पहली तो मेरे विश्वास ए कोनी होयो। तन्ने बेरा, देवर भाभी तो बैठ्या करें, बतलाया करें। ए, मैं जद तो कोनी टोक्या, मैं को बाळक सै ले, कोई बात नहीं। सौ बतलाऊं हाथ की। ना, इसी बात तो होनी नहीं चाहिए, मारे तो कह सतले मैं इस बात पर गौर करूंगी पूरी पूरी, न्यू ना सोचे। ए, कानां तले तार दूंगी ये बात। आजकल इसा ए बाळक सै कान का कच्चा। हाँ, सही कह सै। और जा बैठेगी रूस के घरां, फिर के करांगा? हाँ, मुश्किल हो जाएगी। मुश्किल हो जाएगी। हाँ, जात के बट्टो लग जाएगा। और? ठीक है, ये बात तो तू। या पुरानी होगी है, कई दिन हो गया तने। और आन तो 20 साल हो लिया। दुआ ले। ए, दुआ ले? और के? सारो सोनू उतार लेंगा। हम्बा। इसी तो हूँ आजकल तो। और चाल रहा है के? हाँ। ये चाय पत्ती गेर के ने, हाँ। और थोड़ा सोडा गेरे सै, माणकी सा गेरे, हाँ। और उबाल के ने, और उसके में गेर के ने, और फिर संदूर में रगड़ लिए, मैंने को जम्मा काची हो जाएगी। ए भाई, मेरे तो मैल की पड़ी रहेगी, ठीक सै, के मैं आट कोनी। हाँ जी, बात करता है रे। अच्छो भारी सै, पचड़ भी और हो जाएगी, मैल उतर जाएगो सारो। अच्छा, तो कुर्ता मैल तारे पहरे रखा भी। कुर्तो और सोनू एक ला लिया के तने? हाय, ये क्यों से घाट सै? तो न्यू रहा साल में कुर्ते हैं, गिण के देख, कितना के पहरा अभी। लाख तो पटप जावा। ए, सुणै के? यो किसके ब्याह का कार्ड आ गया? ये तो बहुत सुथरा कार्ड। और के, वो न्यू कहूँ था, चाचा सतीश की छोरी का ब्याह सै नहीं बे। अच्छा। 20 तारीख का। ये तो इसे सुथरे सुथरे कार्ड छपवाण लागे, देखियो। रुपया लगा रख्या है उसने। थोड़े आ रुपये उसके, खर्चा तो लगावेगा। ठीक सै, फिर तो ब्याह में चालांगे। ये तो गार्डन में कर रख्या है ना, ये जो इतना बड़ा गार्डन रहा ब्याणी में। तो मैं न्यू कहूँ था, यो न्यू बोला भाई, एक हफ्ता पहला लेके जाऊँ तेरी बहू ने तो। क्यों? उनका काम कुम करनी है तो सही कोनी। मैं तो नाट गया था। वहाँ चाचा देख, काम करण खातर कोनी लिया राखी वा। ठीक सै, दूसरा घर है, वो करेगी। 21 अक्टूबर का है। यो और रासा है बुड्ढा, बता, ब्याह शादियां में उड़ै जाकर न रेल बणी रहे, बहुआं नै तो यो दुख है। थोड़ा बहुत काम करना है, करवा दिए, माँ भी तो गेली जाएगी, और घर का काम सै, न्यू थोड़ी ना अगले भाई दूसरे का है। चलो, ठीक सै, मैं तो बाट देखूं थी के ब्याह की, मैं तो रोज पूछ लिया थी छोरी ना आए, कद का सै, कद का सै, इब बेरा लग गया। हाँ, जल्दी ए कर दी। आड़े होगी, माँ तो उड़े लाग रही थी पेड़ा में। अरे एक चीज और, किसी का ब्याह शादी का कार्ड आ जाए ना, चुच करया करे उसने पहला। अच्छा, ले। हाँ। इतना ज्ञान यो छोरी का ब्याह है। ये तो है। ठीक सै, लो। और थम के जा रहे थे लग? उनने के जा रहे थे, कैसे पैसा कार्ड में? वही, यो एक काम सै वैसे। के भरोसा है थारा? ना, अब मैंने कहा, वाले हमारा कार्ड कोन दिया था, हमने कार्ड दे दो, है। अच्छी बावली सै। के जा रहे थे थम, मन्नू? अरे खेत में तो आऊं था, फिर आंदा आंदा वो मिल गया था। अच्छा, और फिर बाहर ए दे दिया कार्ड, घर आण जोगे भी कोनी होए। घर का गए। फिर आ जावे घरां, चाय पाणी कही थी मन्ने तो। अच्छा, मैं बावळा हूँ के? हैं? चलो, ठीक सै। तो फिर तो न्यू बताओ, इसके ब्याह में ना बढ़िया सी ड्रेस दवा लियो। बेरा था मन्ने, घूम फिर के ना या बात आणी सै। फिर घूम फिर के या बात तो आवेगी। बहू और छोरी तो लत्ते कपड़े में सुथरी लाग्या रै। ब्याह अपणा कोनी, उनका है। आपां ने तो काम ए करणा सै। और काम में काम करणा है, क्यों म्हारे लत्ते कपड़े कोनी देखे? लत्ते कपड़े पीछे ल्याई थी ब्याह में आपके भाई के। फिर पीछे वे पहर लिए। वे पहर लूंगी। और? उस ड्रेस के फोटो था ना, उन्होंने ला दिए थे स्टेटस पे। इब दोबारा वे फोटो पुरानी होगी वा। पुरानी होगी। इब दोबारा वो लाऊंगी तो न्यू कहेंगे कि या एक ए ड्रेस है तेरे धोरे। पर किसने के बेरा पाटा दूसरा ब्याह सै? क्यों बेरा क्यों ना पाटे? और बेरा तो पटवाणा है, सबने बेरा अड़ै गाम में। दूसरां ने कोनी बेरा पाटा, मन्ने बेरा पाटैगा वो तो। क्यों? दलिया तो मेरा लिकड़ा घट है। फिर ब्याह शादी में खर्चे तो होया करे, खर्चे देख के तो नूर होए ना करे, तीसरा दिन ड्रेस चाहिए। चाहिए, मन्ने तो जरूरी था ब्याह करणा, जा खर्चे ते इसा ए डर लागे था तो। देख, किसी मीठी मीठी बात लगवा ले सै कितनी, है ना। हाँ, मन्ने तो ये मीठी बात लाणी तो ना आती मन्ने, और तो सारे काम आवे। हाँ, ना ते घणे राजी ना होए। ठीक सै, चालांगे ब्याह में तो। ठीक सै, लिया। और काल बाजार में चालांगे। ये बात है, 21 तारीख तो एक हफ्ता रह गया। ले ठा के धर दे, और माँ तै दिखा दिए। ठीक सै। ठीक सै। और मैं एक बार भैंसां ने पाणी पिया आऊँ। पिया आओ। हो, देखो कर चल्या, आजा बेटा, तेरी बाट देखूं। हो, हो। हाँ रे, हम तो चालणा भी आ गया, बाट देखूं थी तेरी, आजा बेटा। मेरी बाट देख। हाँ, क्या था माँ? क्या तो के, सुथरे काम करे बेटा तू। तेरी बात। और? काम तो मैं सुथरे करूँ, सुथरा जाम नहीं रखा तन्ने? जाम तो रखा है, फिर लखण मन्ने न्यू कोन बेरा था तू इसे लेगा। लखण? हाँ। के हो गया माँ? है तो उड़े तेरी चाची परमीला और के गया था, बहू के छोरा की लड़ाई मचवा दी वा सवेरे पहले। ओहो, मेरी चाची परमीला आई होगी। ये एक बात बता मन्ने, वो राजू दारू कोनी पींदा? राजू दारू पियो, क्या आज की पियो है बेटा? कदे की पियो है, तो ब्याह तो पहली का। तो फिर इसमें न्यू बता, लखण वाली कौन सी बात होगी? मैं तो साची बताई सै। के बता दी, साची तनी सी? वा मेरी भाभी न्यू बोली। हाँ। हाँ, ओ देवर, न्यू बता, तेरा भाई सै कड़े? हाँ। मैं भाभी, वो तो सतीश के कुएं पे दारू पीण लाग रहा सै। सत्यानाशी, क्यों किसे के पाट मेले है, बसे होड़े घर ने उजाड़्या करे बेटा। जमा जमाया काम सै, अगला ने आपे बेरा पाट ज्या रे, तू क्यों बतावे था? माँ, मैं तो साची बात बताई है। अर मेरी भाभी ने मेरे ते बूझ ली, वा मेरी लाडली भाभी, मैं उसका देवर लाडला। तू देवर लाडला, तू जागा ना, तेरे गिट्टा ने पाड़ेगी, कदे राजी हो रहा हो। कौन है? तेरी चाची। मेरी चाची परमीला के? हाँ, परमीला। मेरी भाभी आप सुलट लेगी उसते, मन्ने कोई मतलब कोनी। भाभी तो जद सुलट लेगी ना, जब मैं सुलटूंगी उसते। सौ सुणा के गई सै, न्यू बोली इसने मुंह ना फोड़ूंगी। तन्ने के नाट जाम दिया, और घर का पट्टी मेस ठा दिया, आड़े टेढ़े लावे। माँ, इसा कोनी मेरा छोरा वहाँ। दे माँ। पहली बूझूंगी सारी बात माँ। मेरी बात सुन, देख, अपना कोई बूझेगा तो आप साची बतावांगे, झूठ अपना पे नहीं बोली जा। मेरे बाबू ने एक बात कह रखी है, बेटा चाहे जी जांदा हो, फिर झूठ नहीं बोलना। बेटा, वो झूठ तो कहा करे, किते किते बोलनी पड़ जाया करे। ये तो न्यू ला दे, फांसी टूटदा हो। और उड़े न्यू बेरा है, झूठ ते काम लकड़ेगा, तो उड़े झूठ बोलना बुरा कोनी होंदा। दे भाई, मैं अपना झूठ बोल ली कोनी। तो इसा हरिश्चंद्र की औलाद बनन ना, रहण दे तू। तो फिर मुंह फुड़वा लेगा। रहना मैं न्यू चाहूँ, किसे घरां नहीं जागा। कौन सा? अगली चाह ताई के ओळ में देखे गई सै, नली उठ के न सवेरे पहली गेट म्हारे घरां तारे जाके ने, अर म्हारे घरां चाह पीवे, म्हारे बोले पाट मेले, आड़े टेढ़े लाके ने म्हारे तो बांगड़ बजवा दिया, तड़के। मेरी बात सुन, कोई बुलावेगा तो मैं नाटूं कोनी, और बिना बुलाए मैं किसे के जाऊं कोनी। बुलावण दा के कहाणी सुणन ना बुलाओ, तन्ने बता के काम करवाओ तेरे पा। काम के बस बूझ ले है। ओ, बड़ा तो देख, मेरी बात सुन, मेरी बात सुन, अपनी गाल में पांच भाभी सै मेरी लाडली। सै। सै ने? हाँ। पांचों में मन्ने बूझ्या करे। हाँ हो, हाँ। तेरा भाई कड़े जा रहा है। देख, मैं साची बताया करूँ भाई माँ। अच्छा, चौकीदारा करण लग जाता पांच भाभियां का। अच्छा, तो चौकीदारा क्या होती? अरे, तो छठी अपना घर ना सही। ना तन्ने बूझे कि उनका कोनी बेरा, कि उनका खसमां का, तू उनका ठेका ठा रख्या कि इतना टेंडर ठाण ना रहण दे। मैं घरआली की, उसने तो बख्श दिए बेटा, कदे घर में खोड़िया कर दे तू। देख वर्मा, हाँ। देख, मैं मेरी भाभी का लाडला देवर, कत्ती लाडला। हाँ, जब वो मेरा प्यार तै बूझ जाएगी, तो हाँ। देख, राहुल के बारे में जो बात होगी ना, वो बताऊंगा। अरे सत्यानाशी, तू तो न्यू कह देगा राहुल के बारे में सट्टे खेले सै। अरे देख, हाँ। या बात नहीं कहूँ, क्यों देखो खेलदा कोन्या। हाँ। हाँ, बाकी और है फैसले करो, मैं के घर का फैसला नहीं करवा सकता। अरे तो इसा फैसला ना करवा दिए कि देवड़ा बिंडा जड़ जा। तेरे तो फैसले भी नहीं आ रहे इसने। तेरी तो चाल भी तुरप की है, कदे करवा दे आड़े घर का नाश। ताश के पत्ते 52 हो है, हाँ। उनमें एक जबरू होवै है। हो सै। सारां का बादशाह, मैं वो सूं। हाँ, बादशाह सै जोर का तू बादशाह, अपणे घरां रह बेटा, या बादशाही तू बाहर ना दिखाण दे, रहण दे, घर में चाल जाए तेरी बादशाही। मैं सुण लूंगी, तेरा बाबू सुण लेगा, राहुल सुण लेगा, तेरी भाभी सुण लेगी। म्हारे पर चला लिया कर तू तेरा यो बादशाही। आगे उड़ै तेरी बादशाही का पंखा पक्का पाड़ देंगे। फिर एक काम करो, मन्नै चुबारा में रोक दो और आगे मार दो ताला, कित्ते कोन जाऊंगा मैं। काम कौन करेगा? और हाँक के खड़ा होगा? हाँ, इब यो भी काम रह गया। तो? काम करवा ले थम मेरे पे। तो? बाहर ना जाण दियो मन्नै। ना, तन्नै उड़ै भीतर रोक के ना बूझांगे तन्नै, मैं तन्नै। ए, क्यों न्याल हो रहा है उठ गाबरू? शर्म आणी चाहिए तन्नै, ये बात कर दी। माँ सूं तेरी, कमा अर मन्नै ल्या के दिया कर, किमे अठन्नी चवन्नी, मैं भी राजी हूँ, मेरा बेटा कमावण लग गया। चिंता ना करे। हाँ। 2 घंटे पाछे 500 का नोट तेरे हाथ में धर दूं। तो किसे गोज मत काढ लिया होगा। जा ना। और आके वो थोबड़ा मेरा फोड़ेंगे। कमा के ल्याऊंगा मैं, तन्नै कोन बेरा। ले यार। मेरे बाप ने देण की पर आगे 500 का नोट की। हाँ, न्यू लिया कर, गुलामी करके ने। अण के तलवे रोल्या कर भाभी आगे। वाह नो भली। हाँ। तू तेरे भाई की बात बतांदा रहा कर मन्नै। हाँ। मैं तन्नै 500 रुपये दूं। ये तकड़ी रिश्वत दे दी तन्नै तो। तो तेरे तो इसका मतलब 3000 रुपये बन जाएंगे, 500 भाभी सै। पाँच सै गली में तो, तेरी तो अपने घर की सै। हाँ, 3000 तो पिलसण के हमने भी नहीं बैठ्या को आड़े तेड़े कराने। बुढ़ापा पिलसणे बनवा ले, दे दे लेके ने हमारे बराबर बैठ जा। कमाण की नीत तो कोई नहीं तेरी। अरे जवान सूं। इन्हें फोड़ के रहा कोन कोई उड़ना है। अर सेती तेरे बाप का मुंह बना दे पतासा बरगा। डट जा, दे इन डाट ले। मन्नै कई बार होगी सै तेरे। मेरी बात सुन। के सुनूं तेरी? मन्नै रोटी खाण दे, पेट में चूहे कुलाबाती करण लाग रहे हैं। रोटी, रोटी, ठीक है, सड़े भी खागा तो न्यू चल रहा है तो। रोटियां तो कोन सरे। मेरे बापू ने बताऊंगा। तेरी उड़ाई तू खा लेना मेरा अपन दुश्मन कड़े का। क्यों किसान इस लाठी का दाव कर क्या है ऐसा कबाड़े बेरा मन्नै। वो आगे झूठ थोड़ी बोल रही थी। बड़ जाए तो भीतर, फिर क्या होगा? हाँ, तेरी बेरा कोनी। पाणी पुणी पिया के नहीं मस्या ताई। अरे छोरन तो जमा खा लिए छोटने ने। हैं? कत्ता ही बर्दाश्त करूं? मैं तो जमा हैर लिया। के करां? बाबू, के बात है? अरे बात के? कितनी देर होगी उरे बैठे? भाई, अमीन ने मेरे गोडे तोड़ दिए, नहीं के मैं बैठण जोगा था ही। बाबू, यो तो दिखा ही है, इसने कति खराब माटी करवा राखी है अपनी तो। मैं तो जाने क्यों खामखा ना बराबर का है, क्यों हटा है। फिर इसने ना कई बार यो समझाई भी लिया, कोई नहीं मानता। इब बालक तो सही नहीं हो, आगे ना समझावां, बात बात गेली। कदे किसी की लड़ाई करवाए पाओ, कदे किसी की लड़ाई। अर मैं कह दूंगा, फिर यो मुंह सुजांदा हांडेगा, अक भाई अच्छा ना लागता। और तेरी माँ भी मात दे दे इसकी। ये मात तो वाए बात सै बाबू, लेणी पड़े, दूसरा का थोड़ी ना सै। अर तने बेरा है कि इसका ब्याह जिक्रा करो ना, सारे नु कहें उसका जगह जगह उलाने ल्याओ। तो फिर बाबू वाए बात सै, के पूत के पालना में दिख जाया करे। अर तने बेरा है, आज मैं खेत में गया ना, तो कट्टा कोन लिया था खात आला, वो बेच खाया। वो बेच दिया? बेच दिया, नू नहीं बेरा के करया अर के नहीं। इसका तो बाबू दिन भर, दिन भर है ना, पा लिकड़ता जा रहा है, कदे किमे, कदे किमे, समझ में ना आंदी। मैं नू कहूँ बाबू, इसका है ना, देख दाख के किमे होंदा हो तो देख लिए। के करां, कित्ते भी जिक्रा करां, नू कोई पढ़ रहा है, पढ़ भी को रहा। बाप, थाम भी सही सोचो हो, क्यों किसे बिरानी जाई के फोड़े, रहण दियो फिर। अरे ठीक सै, भुगत ल्यांगे, और तो के करां। तो तेरी माँ तो कोई मानदी, करवा देगा परथाला, या तेरी माँ आगे मन्ने कह दिया बात, क्यों खामखा। मेरी माँ ने समझा देवा, कोई जरूरत ना है। बता, काल उसकी टूम ठा ठा के बेचण लग गया, फिर किस जाके बड़ांगे? यो तो चलो, ये भी अपने उरे उरे बेइज्जती होने लाग रही है, काल न उड़े, इसकी ससुराल भी बेइज्जती होने लग जाएगी। बेइज्जती के, इसने तो क्या है, जोगे कोन छोड़े। अर बेरा है, यो बहू ने बेच दे मनमानी, इसकी मन तो तसल्ली करता कोनी भाई। ना नू तो के बापू, इस ना तरह के तसल्ली है। अर फिर के खुआ हुआ, कोई धंधा लाग रहा है ये? झूठ बोलनी, वो अट्टा गटिया हो रहा है बस। बट्टी राखनी। मेरा तो इसी जी माँ, इसलिए किते जिक्रा ही नहीं करूँ। अपने बेटी सै ने इसी हो रखा है। कोई बात कोनी बापू, नू है अपने दूसरा दूसरा के पाटे भिड़वा दे, चलो अपना घर तो बच रहा है। अरे घर ना तो सुलट जाया करे, दूसरा वाले कोन सुलटेगी, या और ध्यान में रख ले। तो बाबू, ये वो आए बात सा, हाँ, जोड़ते आने लाग रहे, और जोड़ लेंगे, और तो क्या होता। इसने तो जमा नीचे गुद्दी करवा दी म्हारी गाम में। ठीक सै बाबू, कितने भी चालां, अपने घर के चर्चे पावें, और घणे तो हिस्से के पावें। ठीक सै, पानी पुनी तो पिया लिया था भैंसा ने मैं। पिया दिया। हाँ। मन तो हाँ, वो ना करया करो। मन तो नुए करी थी, मैं थोड़ी देर आराम करके पेटा करा, मारो मन ने खेत में गए थे के? हाँ, खेत में जाके आया था। अच्छा। ना हांड्या करो, थारे सांस तो न्यू चढ़ जा। के करां, सांस तो मन्ने छोरे ने चढ़ा दी। चल आजा, घर ने चालांगे। चल। चाय पानी पी ली। के करे, यो एकला के करे, डांगरां का भी, खेत का भी, हैं? बेरा ना के आग लागी, फोन ए ना ठाता, घंटी तो जाण लाग रही है। बता, के आदमी एक बार फोन ठाकर न्यू भी ना बता सकता कि हाँ, मैं कड़े हूँ? भाभी। हाँ। रोटी घाल दे ने। रुक जा, 1 मिनट, घाल दूँ। कित, मेरे भाई से मिलाओगे? उससे तो और मिलाऊं, फोन ए ना ठाता। घंटी जा है? जा है घंटी तो। कौन ठावै? कोनी ठावै का क्या मतलब? मन्ने बता दे, कौन ठावै? तू ले रहा है क्या उसका फोन? अरे फोन तो वो ले रहा है, फिर कौन ठावै? क्यों ना ठावै? बार बार एक बात के रट्टे लगा रहा, कोनी ठावै फोन, कोनी ठावै। या तो बता दे, ठावै क्यां तै कोनी? भियानी जा रहा है। भियानी जा रहा है? तेरे तै बता के गया था के? मेरे तो बताया कोनी गया, बाकी मन्ने उसका बेरा है, वो भियानी जावै ना तो वो फोन ना ठाया करे, क्यों? वो पार्टी करण लाग जाए है। पार्टी करण लाग जा? और? पागल हो रहा के? इतनी हिम्मत कित तै तेरे भाई की जो पार्टियां में जा जा के बैठेगा? ले बोल, वो तो फिलहाल होटल में बैठा है, गारंटी दूं मैं। तेरा दिमाग खराब है, रुक जा, फिर देखूं फोन करके, ये किसा ना फोन ठावैगा। अच्छा, मन्ने छोड़ दे मत, ये के है? वो नहीं ठावै भाभी, क्यों बावली हो रही है? डट जा ना 1 मिनट, नहीं ठावै, कोनी ठावै कर रहा। ना मानना, मेरा के लेगी? यो तो ठाता ए कोनी साची में फोन। क्यां तै कोनी ठाता यो? मन्ने बता दी, पार्टी करण लाग रहा है, होटल में बैठा है, मन्ने न्यू बता यो के है। टी शर्ट है तेरे भाई की, कल लेके आया था वो, ला दे इनकै आग। मेरा भाई लेके आया था? क्यां तै दातरे पाड़न लाग रहा, मन्ने के आच्छा लाग गया तू? भाभी, तन्ने मैं बेशक तो अच्छा ना लगदा हूँ, बाकी ये टी शर्ट मेरे भाई की पसंद कोनी। तो? मन्ने बता दी। तेरी बुआ की पसंद की है ये? मेरी बुआ ने तो कई साल हो गए जाए। देखे बावली हो रही है। तो किसके पसंद की टी शर्ट है ये? अरे ये उसके ढब्बण की पसंद सै, मैं जाणू सूं। तेरा दिमाग खराब हो रहा है के? नुए चले जा, गाड़े तक पिट के जावैगा। भाभी मान चाहे ना मान, ये उसकी पसंद की कोनी, इसी पहरे कोनी वो। पहरे क्यां तै कोनी, वो तो इसी ए पहरया करे। तन्ने लेके दी है कदे? कोनी ल्याई ने? फिर, और दूसरी बात, उसने कपड़े खरीदने का भी बेरा कोन्या। ठीक सै, तू बैठी रहो, मैं रोटी खाऊंगा। सुन। ये क्या हो गया? नू तो बता जा, उसके ढब्बण है कौन? देख भाभी, सारी इंक्वायरी लेनी है तो नोट लग गए तो। मैं तन्ने इसे नोट दूंगी, भाज ले आड़े तै, चल। ठीक सै तो। यो के बकवास कर गया, मेरे तो धक धक होण लागी। कौन सी ढब्बण आ गई इसकी? सुन। के है? एक बार बस नू बता दे, उसकी ढब्बण कौन है? उके झंडूरां ने मैं पाड़ के आऊंगी उड़े जाके। बता दे, देख नाम तो मैं बताऊं नहीं का, गाम बता दूंगा मैं। रोहतक की है, मैं रोटी खा लूं। रोहतक की है? तो रोहतक के छोटा सा है, नू तो बता दे रोहतक में कड़े की है। और मैं आग लाऊंगी टी शर्टां के, मैं पहराऊंगी उसने टी शर्ट। आ ए लेण दे आज, और किसे फोन ना ठाता वो, मैं बताऊंगी, एक बार फोन तो ठा ले। और लग गया तो घणी इतनी गर्मी पड़ रही है। और सौ बर नू कह दी, यो कैंपर वाला पानी ना धरया करो, मन्ने कोनी अच्छा लागे। यो ले आगी टेक दे हो रे, फिर के करूँ, तिसा मर्दां ने पीना पड़े। फिर इनका कोनी अक्कल आवे ने। नू बेरा यो नलका आला पानी पियो नीचे जमीन आला। ओ तेरी का, एक दिन बासी हो जा, कड़वा हो जाए। के था? एकला एकला बरड़ावै सै। एकला एकला साची बरड़ाऊं। देख, कई दिन होए मन्ने कंधे तेरे ताई। क्या की? दिखाई दे उरत। मैं बताऊं, यो क्यां तै धर राख्या है? घड़े खातर तो अभी न्यू कह दियो सो, सारे हाथ की चोली जा सै। मैं तो ज्यां तै धरवाया था, नवीन ने कह के, मखा बेटा, वो कैंपर में घाल दे पानी, तेरे बाबू पी लेगा। अरे पी तो लेगा, तो वो घाल रख्या दूसरा पानी, वो खेत में तै लिया करो, वो घाल दिया करो इसमें। वो ऐसा है? वो कोई नहीं, पी के देख। तो या उसने बालकां ने गलती करी सै फिर। एक खुशखबरी सुनाऊं थी। के खुशखबरी सुनाऊं? मेरे लुगाई का फोन आया था। मैं तो खैर सो गए। हाँ, जम्मा सारे मौज जोग में, राम रूमी दे थे तमने भी। हाँ, न्यू कह था। तो घणे मैं तो जिब कहूँ, घणी आंट लाग जिब करया कर। ले आंट ना तो अपनी भी आंट काढ देंगे वे। नहीं, कदे बातें कोनी करन। कोई छोरी होगी उनके निगाह में। हाँ। अर हम इन खातर कहते। बावली हो रही है। क्यों? तन्ने हाँ भर ली रे। अच्छी बात करे सा, क्यों कोनी भर लियो? अरे किसकी छोरी डुबाओगी तैं? छोरा ब्याहणा कोनी के, वही करण लाग रहा। रहण दे, मन्ने शर्म आण लागी, इसकी जिक्र करूं तो गाम में। देख के बावला, और अपना फर्ज से स्याणा, जो बेटे जामे है ना तो उन्हें पाला भी के, और पढ़ावा लिखावा भी के, ब्याहवा भी के। अपना तो फर्ज है। हाँ। बेटा हो तो फर्ज कोनी निभा रहा। हैं? ब्याह पाछे संभल जाएगा। हाँ, संभल जाएगा। तो क्या नहीं रहेगा? हाँ, नणदी से नुए। इतना माणस नहीं लेगा ना सही, लाइन पर नहीं लिया, इतना मैं कितने जिक्रा कोनी करूं। टेम लिकड़े स्याणा। लिकड़न दे। पाछा न्यू कहा, मेरे बाप ने के करया मेरी खातर है? मन्ने कहेगा, लोग आगे गाँव दांडा का, फिर के बड़ाई हो जाएगी अपनी। वो तो इब भी कह है, के करया? हैं? मांगा तो सर ले जा 20 रुपये, फिर भी कह, के दिया मेरे बाप ने? इन बातां छोड़ दे, मैं कोई नहीं काली मानदा ने। तै तो काली कोनी मानना, तड़के न्यू कहा करे यो राहुल से, यो क्यों रखेगा इसने? और पाछे तड़के बहू भी इसी वाली कोनी दिखा मन्ने, जो न टूक दे देगी अपने मरिया पाछे। मेरी बात सुने। हाँ। राहुल सही लाइन पर चल रहा है। हाँ, चल रहा है। कंधे ब्याह कर दिया। कर दिया। हैं? पड़ोसियां ने करवा दिया। हाँ। क्यों, लाइन का बालक था, यो लाइन पर चाले तो अपने आप ब्याह हो जाता इसका। तो अपने आप तो आंगली पाधर करे, उसने तो हम नाटो सो। ये मेरे भाई न्यू कैसे देखण आऊंगे एतवार ने, हम ही उन्हें नाटो सो। ल्या राखी से, तेरे भाई का बेरा मन्ने जिसा से दारू खोरा से, के बेरा किसका हाथ लगवाओगा? किसका के वो, हाँ। आड़े डांगर पशु लिया होगा, छोरी से सुथरी, हाँ। कहता नहीं बोला, दाऊं खानदान की पढ़ी लिखी से। सुथरी छोरी, मुंह कोनी होंदे, रंग दोए बना, काला भूरा, सुथरा भीतर तो हो है। तो भाई के तेरा खा के ठा के न्यू बता तू भाइया ने सारी अनून न हुआ तो इतनी सोचा अपने भाणजा भाणजिया खातर है। और उनने तो हम या बात कह दियो सो, या क्या अच्छी बात से फिर? मैं बताऊं स्याणी, तो हाँ। किम्मी कर। हाँ। देख, किसे की आत्मा मत दुखाऊं। क्यों? झूठ सच बोल किन उसने करवाया होगा, रिश्ता करवाया होगा, मन्ने बेरा है। साची बताओ तो कोई कोई नहीं करे। झूठ ने न्यू ला ले, यो साची कह दे है, और साची कह दी और आंख मांगनी दे दी, बराबर से। यो के करे है, न्यू बता, दारू यो पींदा ने, किमें और बैल इस छोरे अरे में। वाह, तो मैं तेरी बात मानूं, साची कहण वाले भी तरीके हो हैं। नू थोड़ी एकदम फका दे, सीधा जूत बजवा दे अगले का। जूत तो अगले बजाओ, अगला ने सोचनी चाहिए। ये तो वही बात कैसे है? नू आड़ू भाषा में बोल रहे हो। के बताऊं मैं, मैं तो मास हूँ और मेरे तो आत्मा बड़े से। इसका नू बेरा ना आओगे तो। इसका नू कोनी बेरा ना, वो अगला के नुकसान है, वही बात कहने थे। बात एक आधी इसी कोई नहीं, सारी बात बगाई जा करे, एक आधी लको की भी रखनी पड़िया करे। तो समझ जाएगा, ब्याह हो गया जब अपन कि बहू समझा करेगी, कि मैं आप ही कहांगे, समझ जाएगा। अपनी समझ मान ली इसने। तो इसका मतलब टाल करोगे? हैं? टाल करोगे, नाट जा मैं। बेशक नाट जा अपनी उड़ता तो। और के कहूँ? तक किसी एक छोरी के टिम गुट्ठा दुआ तो बेशक आवर। ना, मैं के कहूँ तो मत कह दूंगी, मैं के ऊपर को हो गया, थोड़ी कहूंगी उनमें। कह दी, हमारे गोत मिल गई। अच्छा, गोत, उन्हें बेरा कोनी गोता का, मैं बेरा की। तो इसी बावड़ी बात क्या तर करया करे से? बेरा को से गोत मिल गए। मेरे भाई ने अपने गोता कोनी बेरा। तो साग लिया, गोत के भी रखे हो, बता दी भैया, गोत समार उस सौ फुफा फुफी में किमी कह दिए। हम बा कह दिए, न्यू के हजार गोत भी लिया करे से। वो नहीं तो समझे। हाँ, और तै बड़ी बढ़िया समझा से। मैं खेत में जाऊँ। मैं न्यू को तो मिलिट्री में जा। अरे, एक काम करी, रोटी टाइम पर पुआ दी। पुगा देंगे। बहू दो आ जा, छटनी बहू ले जा, रोटी दे, ले जांदी सुथरी लागा, चमक चमक नई नई बहू। यो आप बाबू बनना है, कदे किमी बात कह दियो, हाँ, वो रहे कोनी। के करे भाई? अरे के मैं ना यो सोनू हर का हिसाब करूँ था। कल कड़े था तू, फोन कोन उठावा था? कल जा रहा था मैं हिसार। हिसार जा रहा था? हाँ, कंपनी वाला के लिए जा रहे थे। अब तन्ने बेरा कोनी, महीना में एक दिन तो जाया करूँ मैं। अरे जाया तो करे, पर भाई नु रात ने ना जाया करी तू। क्यों? क्यों कहती? मैं तन्ने भाई चेत में करूँ हूँ, चेत तू ना ये बताई कोनी। अरे बात क्या होगी, बताओ तो गा। सान ना, तै तो थोड़ा रह गया। तो अभी बेरा कोनी किससे बात करे थी रात में? किससे बात करे थी? साबत रात फोन चल रहा था। आपकी माँ तो बात करती होगी। अरे बावली पूछे की माँ ने लाडू लाडू कोई ना करे, ठीक? और एक और बात बताऊं, उसकी उसको बॉयफ्रेंड ने सूट तो आया है। और ये भाभी थी? और अरे नोली तरह का वो सूट पहरेगी ना, तो फोटो उतार के भेजूंगी तेरे तो। अच्छा। हाँ। ठीक से, तू चिंता ना करे, इबे जाके ने खींचूंगा। मेरे पीछे ते ये गुल खिलावै सै के? अच्छा, जब मैं सूट दुआ दूं ना, उनकी तो कदे ना फोटो भेजे। क्या हो गया? मेरा फोन ढूंढूं थी। हाँ, फोन तो ढूंढेगी, भेज दे फोटो, कोई बात नहीं। किस धोरै भेज दूं फोटो? अरे हो, पहर ली होगी आज तो टी शर्ट। हाँ, तो टी शर्ट तो पहरूंगा, लेके आया था। ये झूठ तो है ना, उसके आगे चलाइए जिसने तेरा ना बेरा हो, मन्ने सारा बेरा है। आज लग तन्ने लिए हैं कपड़े जो इब लेके आओगा। अच्छा, मन्ने कपड़े कोनी लेणे आंदे, हैं? खुद की गलती छपाण खातर मेरे पे ब्लेम लगाओगे? अच्छा, मैं अपनी गलती लुकाऊं? गलती तो तू लुकाउण लाग रहा अपनी। अपनी गलती तो दिखती कोनी, सारी सारी रात तो घर में कोनी बड़े। अच्छा, अरे घर में तू तो राजी सै, मैं घर में ना बड़्या, पूरी रात बात होई तेरी फोन पे, समझ गई? मेरी फोन पे बात होई? हाँ। शर्म कर ले थोड़ी बहुत। मन्ने साफ साफ नू बता दे, कल रात ने कित जा रहा था, ना तो इब कती हद पार हो ली है। अरे इस बात का तन्ने बेरा है, हिसार जा रहा मीटिंग में। मन्ने सारा बेरा है, तेरी मीटिंग हिसार चाल रही थी अक रोहतक। इब तो मैं एक ते लाख तेरी गेल रहूं कोनी। देख, अरे यो रोहतक आला के मैटर है? अच्छा, तन्ने ना बेरा रोहतक आले मैटर का, पर मन्ने बहुत बढ़िया ढाल बेरा लाग गया। तेरे रोज के रोहतक के चक्कर क्यों कटे हैं? रोज? अरे मैं तो कदे भी ना गया रोहतक, दूर दूर तक कोई लेणा देणा कोनी मेरा रोहतक का। रहण दे, सारा बेरा लाग गया। अर ये कपड़े कित तै आ रहे हैं, नू भी बेरा लाग गया मन्ने। अरे, अपनी गलती तन्ने बेरा कोनी कि हर महीने कपड़े लेके आया करूं मैं तो। हाँ, तो हर महीने कित तै आवे, वो ही बेरा लाग गया मन्ने। हर महीने कपड़े लेण का तो ना है तू। खुद की गलती लुकाण खातर मेरे पर थप्पड़ लाग रही, हद है तेरी। हद मेरी कोनी, हद तो इब तेरी हो रही है कती। मेरे पे तो कोई आंगली ठा कोनी सकता, और तेरे पे तो तेरे घर के ठा दे हैं इब। अरे नू बता दे, या झूठ कौन बोल गया? हैं? और तमीज ही भूल गई के बोलने की? झूठ कोई ना बोलता। और बतेरी तमीज से बात कर ली, बतेरी जी जी आप आप कर ली, पर तेरे शर्म है कोनी। शर्म तो तेरे कोनी है, तू राजी थी अक मैं घर ने कोनी। अच्छा, मैं राजी थी, कोई बात कोनी। इब है ना, तू रातू बाहर हांडिए, मेरे लेखे दिन रात चाहे बेशक घर में मत बड़िए, पर इब मन्ने तेरी गेल रहना। हाँ, कोई बात कोनी, तलाक ले, मैं भी ले लूंगा। अरे यो फोन तो भूल गई, इसने तो ले जा, बात नहीं करनी के? फोन दे मेरा, मेरे फोन का हाथ लाण की जरूरत नहीं है। मन्ने शौक कोनी, ठीक सै, अगला का टेम हो रहा आने का। हाँ, मेरे तो 70 यारां के फोन आवें, तू रोक ले। हाँ, मैं तो इसा रोक दूंगा, तेरे यार तू भाजती भुंडी लागेगी। अरे फेर करूंगी बात भाई, पाछे मिलाइए। तै भी कान का फोन इसने लगाइए रखे। तो ना सा कुण लावे सै फोन? हाँ, फिर इसने कदे धर भी दिया करे। पहली ऊपर सुन के रोले हो रहे हैं। कड़े हो रे, मन्ने तो को सुणदे ने। तन्ने सुणे कोनी, किलकी मारी भी। ओए। वो दबदार रख्या। और पहले तो बोलते भी ना सुण्या करते ये। आज के महाभारत छेड़ दिया इनने? बेरा कोनी के बढ़ रहा है मैं। ये तो सांस कोनी पड़्या रे सै। हैं? के देख, संभाल ले जाके ना कदे के मैं। मैं तो को जाऊं ना टाबरां धोरै, उधर जानी मैं। देख। अरे और किम बढ़ गया दे, बांदर बुंदर पाओगा। बेरा कोनी। बांदर सै। ए, क्या हो गया? ए बेटी, अरे, यो के बात है? जान दे ना माँ। अरे तो क्या हो गया? जान दे तो जाऊंगी। इब तू ले आइए रोहतक आली ने, फिर बसा लिए घर। ठीक है? के बात होगी? देख लिया माँ। बात क्या होगी? इसके, इसे ये इल्जाम लगा लाग रही है। हमने जरूरी था इसका ब्याह करना, जब इसका बाहर चक्कर चल रहा था। इब बेरा लगे, रोज रोज रोहतक में क्यों जाकर पड़ाई हो? ए बेटी, के कह सै तू? तो क्यों बावली बात करे? के सुनन लग रहे हैं हम? बापू, थमने ना बेरा इसका, रोहतक में कोई छोरे उससे बात करे यो। बेटी, कल सारी रात घरां ना बड़्या यो। कुण कह था तने? मन्ने बेरा है, कहण की क्या जरूरत है? माँ, तू नू बता दे, काल मन्ने इसके फोन ना ठाए, उस बात की आग लाग रही है। और नू कह बेरा कोनी तू किससे बात करा था? बेटी। नू बता दे, जब मैं मीटिंग में जाया करूँ हिसार, जब मेरे कदे फोन उठ्या करे? ना। मन्ने सारा बेरा, तेरी मीटिंग हिसार में चाल रही थी, रोहतक चाल रही थी। देख लिया माँ। ए बेटी, डट जा। कदे म्हारी फोन को ठंडा कही दे रही हो? हाँ, तो थारे क्या ना फोन उठेंगे क्या ना? ए, काम भी लग रहा है। मीटिंग में क्या फोन कोनी उठता? ना डटो, मेरी बात सुन। अपने छोरे तने बताई। जमाओ, छोड़। मेरे छोरे कमी ठीक सै। तू मन्ने न्यू बता, तने बताई कड़ सै या बात? क्यों? कोई बताओगा मन्ने, जब बेरा लगा, अपने आदमी का सबने बेरा होवे, कड़े के गुल खिला आए तो बाहर जा मेरे, हमने कोनी बेरा, तू बहुत मास्टरनी आई। हाँ बेटी। आगम सोधी। और अपनी गलती लुकाउण खातर उल्टी मेरे पे थोपा, सारी रात तू फोन पे लाग रही। इसमें झूठ के है, लागे रही थी फोन पे, और तू तो नू चाहवे है, यो घर तै लिकड़्या रहे। हाँ तो मैं तो चाहूँ हूँ, मत बड़्या कर फिर घर में, दिन में भी क्या जरूरत है बड़न की, रोहतक के पड़्या रहा कर। देख, देख, यारां के फोन खुद का दोहराव है और ना मेरे पे लगा। उल्टा पर लगा, मेरी बहू पे इल्जाम लगा दिया ना, तेरी आंखें काट दी मेरा। तो या मेरे पे लगा लाग रही रे। तो क्या बेला होती है? अरे चुप हो जाओ। इससे पूछ ले, मेरे पे ठाण लाग रही। बेटी, ना तो मेरा बेटा इसा अर ना तू इसी। अरे तन्ने बहकाई किण सै, न्यू तो बता दे मन्ने। घर का नाश करण लाग री तू। माँ, चल नू मान ले कोई बहकावे भी है, तो के कोई झूठा बहकावेगा? अर मेरे तै कोई बाहर का कोनी सिखा के जा रहा। मेरी बात सुन ले बेटी। बताई है या बात। मेरी बात सुन ले। बताई तो नाम बता दे ले। अरे सुन ले बेटी, आंख्यां देखी अर कानां सुनी। वा भी झूठी हो जा रहा सै। झूठी भी हो जा, फिर वा हो जा ना साची, वा मानी जा करे। मेरे तै तो आमीन ने बताई थी, अक यो ना भिवानी होटल में पड़्या रहे और रोहतक की कोई छोरी है, उससे बात करे। हे बावली बेटी, झूठ तो तेरी आड़े ना आगी। रोहतक की छोरी, यो भिवानी होटल में पड़्या रहे, बता के लागा देगा है यो? बता उसके के मीटर में खर्चा आवे सै? मन्ने ना बेरा। बताणिया जमा ए न्याल हो गया। नहीं, पूछ ले, बताणिया कोई बाहर का था। तो तेरे के दिक्कत सै तो होटल में? बाहर ने तो तू कहता हो कहता, घरां भी पूले फूकण लग गया, के सत्यानाशी। होटल में जाता तो रोटी खांदा होगा, तेरा के ले जियो। वावल में भी ठीक कह लिया थी। ईब जचगी मेरे, तू पूले फूकै सै बेटा। मन्ने के पूले फूक दिए बे? इसे ने कही थी ये? इसे ने कही थी। अरे बेरा ना मेरे बारे में अपने भाई तै के कही है? के कही है तन्ने? के कही है भाई, मैं तेरे सुन, थोड़ी देर पहला के कहा था? मेरी भाभी पूरी रात बात करे थी, हैं? और लाडू लाडू कहण लाग रही थी। मैं तो रात ने तेरे धोरै सोई थी कल। मैं तो थी तो तन्ने फोन कर देख्या? भाई, एक बात बताऊं? बता। देख, मारिए ना, पहले बताऊं। क्यों मारना तन्ने, किमे म्हारी टूम ठा राखी सै? हाँ। देख, थारा घर बस रहा। हाँ। और मेरा रिश्ता करवांदे कोनी था मैं। इस करके ना मैं अरे, भाई, ये नूरे, नूरे, नूरे चीज है। निकाल तार, निकाल। रहने दे। हैं? रहने दे। घर में आग लगा दी। घर में आग लगा। घर में आग लगा। इसी तरह करवा तो रिश्ते। हैं? अरे, के सोची तन्ने रे? तेरे ब्याह खातर हम डाटां सां के? अरे दुश्मन मेरे जी में इतनी टेटवा बीती तू। तेरा घर ना बसता तो दूसरे का उजाड़ा, दूसरे का नहीं, अपने भाई का है। और तू न्यू बता कितना आवे बे? हाँ, के रोळो कर राख्यो सै घर में? के रोळा कर राख्या सै? वो तेरली बात खातर रोळे करूं सूं बेबे मैं तो। हाँ। तै कहती ना, वा बात सच्ची सै। इतना दिन पाछे। या कीड़ी चाल, इसने कर ले ठीक है। हाँ, चाल गी कीड़ी इसके तो। आजकल कीड़ी, कीड़ी हांडी। हाँ। आज आई कितने समझ में इतना दिन पाछे? आज आगी, मेरे घर आग लागी है सीधे। वा तो ठीक कर्यो, घर तो बड़्यो है, पर मूसा भी ले लो स्वाद। मेरा तो घर उजड़वाया है, हाय। तू भी ले ले तेरा। हाय, तो यही करना ही सै के, हाकिम धीर बनाना ही सै। हाय, मेरे घर को नाश कर दियो, धीर भी मैं बताऊंगी तेरी। तो मैं के न्यू कही थी बेटा, तू बिगाड़ आ उनका ढूंढ। आज लग तो दूसरे के घरां में आग लाया करता, आज अपने में लाते आना शर्म ना आई। अरे, जमा शर्म। मेरा ब्याह ना करवाते, मैं तो जा करवाऊं लड़ाई। लेके आई ना, तेरी माँ के जची कोनी मेरी बात। ईब जचगी बेबे। हाँ, बूझी थी मैं। जो ना, मैं तो सच्ची बोल्या था। मन्ने मेरी माँ समझा दी थी, अर अपना घाट ना है, दूसरा ने के कह दे। यो कर रखे। म्हारा तो घर में नुकसान करवा रहे हैं, उसकी ओर तै मैं माफी मांग लूं। पहले नुकसान के बता, 2-4 रुपया का हो रहा है, बसे बसाए ने घर उजाड़ दे यो। बेटा, तन्ने के सोची है? अरे बाबू, मैं तन्ने कहूँ था ना, अक इसका ब्याह ना करे, इसकी रांधे काट दे, तो ही ठीक से सुधर जाएगा यो। घर में इसी जी में इसकी टेवटी बीच दूं। इस तरह कुण ब्याह थो? ले, कितने रिश्ता था? कितने जिक्रा करूं, यो जिक्रा। बेबे, परमीला, इसने हाथ ही खोल लिया। तक की छोरी से उसतै बात करे है यो। बोल। अरे। इसे काम। क्यों आग लगांदा? बस लेने दे हमने। ना उजाड़ है। बस ले, मैं बता, भाई, बस ले रे, मेरा ब्याह करवाओ चाहे ना करवाओ, मैं अरे तू तो बता दे, या बात साची की झूठी, उसका जच जा। इसने बता देता हूँ, बहू ने। भाई, जच रही है, मेरा तो मन तो बेरा लाग गया। और फिर इतना कोनी बेरा लागे इब भी। अरे फिर इतना क्यों जूत बजाओ थे? रुक जाओ भाई। तो इब लाग गया ना बेरा। मेरी बात सुन भाभी, मन्ने माफ करी। ओ भाई, मन्ने माफ करी। थारी कौन सा एक गलती कोनी, गलती अरे बाबू, इन्हें रोज ना खेत में ले जाया कर, आगे कर खेत में, मैं इसने घर में कोनी पड़ी, तू उठो खेत में बांध के। इसे घर में तो पड़ोसियां की जरूरत है कोनी। सही कह सै। और खेत में चले गई सीधा। और मैं पे आऊं खेत का, मैं नहीं पाया तो फिर बताऊंगा तन्ने। परमीला, मैं उधर मैं तेरा कहूँ थी जरूरी, मेरी गलती होगी, न्यू सोच ले, जो मैं समझ कोनी पाई। और आज मेरे घर में आग लग गई ना, जब मेरे ध्यान में आई सै बेबे। तेरे जची को। हाँ, तेरे भी यो दर्द होया, दर्द होया कोनी है? दर्द होया बेबे, दर्द होया। ठीक सै। चा बना लिया ताई खातर। आजा, आजा बेटी। ए बेटी, आजा, आजा। ए पी ले चा, आजा।